पुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य घडो रासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. सेवालाल महाराज की. बजरंग बली वीर हनुमान महाराज की. गोपाल कृष्ण भगवान महाराज की. हा। हा। देखो मारे भाइयो, कार्यक्रमेरो रूपरेषा हनू छ। बाबा। संत केला घ्यासाठी केला आटा, शेवटचा दिवस गोड व्हावा। हावा। आता नितिने पावलं विसावा, खुंटलिया धावा तृष्णे। ओ सरू। हा। आज आपण सुंदर नगरी माईती हा। कैलासवासी बापूराव नामदेव राठोड। हावा। इको दो, अन सारखी आवाज। एनु देव आज्ञा हजार बादेर माई। हा। हा। तो हनू छ की जे दाड आपण जन्मेन आमेले छा, हा, वोन दाडेती मरण लारच। हा। पुटी लारच। कोण दिवस येईल कैसा, देहाचा नाही भरोसा। वसेच। हा। डॉक्टर साहेबराव नामदेव राठोड भाऊ, गजानन बापूराव राठोड, हा। मोटो बेटा श्रीनिवास बापूराव राठोड, दुसरो बेटा आणि डॉक्टर प्रियंका, एकुलती एक बेटी। हा। तीन जणारो परिवार आताणी लान आले देवाजीच्या मना, तेथे तेथे कोणाचे जा। और स्वरूप। हा। पण आपणो कुणसे दाड काई हे जाय, हाई आपणेन कळाळो कोनी। मंडप हालरो छ, आपणेन दकारो छ, पण आपणेन वाळ दकारीच काई? काई नी। पछ जू आज बापू ये जागे छ, अब आता ती 12 वाजता चालतो हे जाळो छ। हा। जायन एक वर्ष दन लागेवाळ छ। वा। अना ए तिथीन मार दी बेटा, मारो भाई, अन मार एकुलती एक बेटी। हा। मार नामेरो काई किदेच क न किदेच करतानी ए तिथीन एक बार होटो आन देख, होटो आन। ओन के दिने आपण, आपणेर माई के दिने गोरमाटीर माई पुण्यतिथ। हा। कोरी कोरेर माई वर्ष सरदा के दिने। के दिन, के दिन। करतानी सारी दन अनुदान। हा, रात भरो। आणि रात भरो राम नामेरो भजन। वसेज हमार हरिभक्त परायण देवीदास महाराज। हा। ओनोरो आगमन छ, वसेज हमार हरिभक्त परायण रामराव महाराज ओनरो सुद्धा ये जागे पर आगमन छ। आणि आचे टप्पारमाई, आचे सुंदर विषयरमाई आपणेन सामळेन मळाळो छ। करतानी आपण शेहतानी एक बार जय घाला आणि कार्यक्रम सुरू करूचू। सेवालाल महाराज की। हा, हरिभक्त परायण देवीदास महाराज स्वागतले सारू। हा। ताबडतोब वेळू डिगराणो। हॅलो, जय जय राम कृष्ण हरी रे रामा, जय जय। जय जय राम कृष्ण हरी रे रामा। ओर सारू। हा। राम नाम घेता वाया गेला। एक साउंडेर आवाज वर कर, म्हणजे काहीच आटारो कोनी आमने। एक बॉक्स एवढी कर, एक साउंड बॉक्स एवढी कर। आवाज कमी। अंतर दो ना, आम्हाला काय समज। हॅलो। राम नाम घेता वाया गेला। ऐसे। ऐसे कोणी ऐकले का ये नामेती वाया जावाळ कोनी। हा। ई नाम अमर छ। छा, छा। साधु संत केगे, मान नारी नरा आये जन्मेर, समाळन करला। ये नामेती काळ धासा छ। वा, वा। करतानी केर छ। हॅलो। जपी तपी ऋषी मुनी लोक ये नामेती उदरगे। पाणीर माई पाषाण तरगे। तरगे, तरगे, जड पाषाण तरगे। ओर सारू शेषशाही भगवानेन ती जीवेती वर्णन हियो कोनी। हा। करतानी भगवानेरो नाम, भगवानेरो जाम। गणपती रे पाडवा जाओ माई भारेती रा। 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 जय 17 18 पुराण। हम सोबगनु तेरे पानेरा। नंदा करा रे। सीधी सीधी रो मारे करे ना। अति बुद्धि दे दो हमारे ना। गाड़ी लंगाओ, पारे वाला हो। ओमकारे माला गो नंबर। चार वेद रे गे घणा दूरा। बोल, बोल, बोल। धाटो आज रे पारे वाला। हॅलो। तार नामे शिवाय हमार गाडी चालेनी। हा। तारो नाम पेले वळीन छ भगवंता। थोडा आवाज। अरे काई छेनी ना। काहीच खेचरे कोनी। सेटिंग बरोबर लगाव। आवाज दे रे कोनी। पुरे बंद हे गेले। Hello, hello. Hello. ये हमारा तारो चालू। तारो चालू, हेडरे चाल रो कोनी हो। बोल, बोल तू। हे देख। हॅलो। काई चाल रे जात। खालचे। Hello. Hello, hello. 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 आवाज घोळून निघाला पाहिजे ना। Hello. Hello, hello. Hello, hello, hello. Hello, check. Hello. Hello, check. Hello, hello. हा, हा, असं राहू दे ना थोडं थोडं। हा। हॅलो। काई छे जाऊ। Hello. Hello, hello, hello. काई छे? हॅलो। हॅलो। ये नाव दे का? गोरमाटी जा आपण। नायक बापुरो था। आज कार्य नायक बापुरो था। नायक बापुरो था। हा, हा। आज कार्य नायक बापुरो था। नायक बापुरो था। राजा। येईल कैसा? हा वा। देहाचा नाही। पछी मनक्या जन्मेन आवाळो, मनक्या रेवाळो कोनी। हा। आज हमार राठोड परिवार प्रेम दुकेरो डोंगर कोसळगो। हा। करतानी आज साधु संत कनेती घणमेती जेन जसो वेळ मळछ। वसो। वो वेळे अनुसारेती आज ये जागे पर आई। हा। वो दुकेर माई शामिल हेगे छा। हा। साधु संत केन चलेगे। हा। करतानी आज कारिया नायक बापुरो छा। हाय भजन सांभळतानी बापूराव। हा? बालाजी। हा, बालाजी रुपला चव्हाण, ओनु सबुती 21 रुपया पारितोषिक आवछ, धन्यवाद। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराज आने खाते करी सद्गुरु सद्गुरुनाथ महाराज की जय। Hello, hello. आवाज जास्त द्या ना। आवाजच बरोबर छेई, सेटिंग। गोरमाटी छ पण तमने जमरोच कोनी ओ मारो काई? पिंतोरी बदला दुसरे या मशीन। आणि माईक जर चालत असेल, आवाज घुमणू लागत महाराज, ये माईक। ये ना के मग। ये हमारोच फोटो खिंचरो। हा, गळा पडतो। दे बना कुछ। पिन दुसरे बदलाव। हॅलो, हॅलो, हा। हॅलो। हा, थोडा। Hello. Hello, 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 रे दाब। हा, वा रे वा। Hello. Hello, hello. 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 Hello, hello. चल। हा, चलो। चालू जोडा। सगळ्यांनी देखणी वन बरोबर, वन कसे काढ रो। अहो, हटकन मेले जा। चालू। माणस जनावर तरी। ये हारे वायर, हारे वायर, हाय बटन। ये देख, हाय। चल। भलाई कशाचं नाम? हॅलो। हा। देख नी। चालू, जरा आवाज कमी कर। आज कार्य देखे सरीको छ। आज कार्य देखे सरीको छ। कार्य देखे सरीको छ। आज कार्य देखे सरीको छ। कर्म रे शाव काई लगाओ ता। कर्म रे शाव काई लगाओ ता। बोलो हीरा। सवारे। करू काई तो काई नी जारोच। देखू काई तो काई नी जारोच। पशु का तो पनया हुए, नर का कुछ न हुए। एक बार नर ने करनी करे तो नर का नारायण। और सारू, उसना नीला तो है, उसना नीला। उसना वदारी मांगन लायो। ओ मांगेन जर लोक आवगे। हा। वंदन कोनी केतो नी। हा नी। ओ जर मांगेन आवगे रोहिदास। हा। तो देशे गत्यंतर। और सारू सत्यवानेन यम ले जारो। हा। जना वो टाइमेन बाई सायत्रा केला, हाई पतिराज मारो छा। हवा। म तमेन ले जाय देवाळा। स्वतः मालकेन बाई पति देवेना। काई केला? यमराजा कंती छडा लिदी। हा। पछ आपणे बापूजी चलेगो। चलेगो, चलेगो। वन कोई जोमत करेन के काई? कोनी। वन कोई काई छडा लिदे काई होटो? पछ ओर सारू गुता माता रे मनियो माया जाळी। गुता माता रे मनियो माया जाळी। अरे। मनेन केलागो। काई केलागो महाराज? काई के बाबा? नको नको मना गुंतू माया जाळी। हा। काळा जाळी करसावया। काळाच्या उडी पडे बा जेव्हा। सोडविना तेव्हा मायबाप। वा। ओर सारू केलागो। हा। काई के बाबा? ये माया जाळेर माई जर तू पडगो। हा। तो तोन जाय शे के तेंतर छेनी। हा वा। हाक मारन केलागो, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी घरसा। काळाच्या उडी पडे बा जवान, सोडविना तेव्हा माये। ओर सारू। मारो साहेब चलेगो। जेन आज। हा। 12-13 दन हेगे। तू। का? बज ओर सारू नटकरन जन्म मळ मेलो छ। हवा। हॅलो। कोटी कोटी योनी 84चा फेरा, मग लागे मानवाचा। कोण छडायेनी भाई भेनेरी जोडी। कोण छडायेनी भाई भेनेरी जोडी। तो हाई भजन सामळताणी ओरो मधवा, हा, भेनोई ओर सामुती 21 रुपया पारितोषिक आवछ। ओ दिन एखादे श्री सेवालाल महाराज आदिमाया शक्ती अंग पात्र रेताणी वन समाळी। सेवालाल महाराज की जय। सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेचे कामिनी दूरी राहे। हा। सोडविना राजा देशाचा चौधारी। अनेक सोयरे भले भले, कोण छडाय महाराज? तुका म्हणे तुला सोडविना कोणी। हा। पाणी वाचोनिया। हॅलो। वर्षाई केलागो, कोई छडाळो छेनी। करताणीन आपणेनी नटकरन जन्म मळ मेलो जको जन्म दुबार बार मळेवाळो जा। करताणी बापू, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ अंजाणे, तुटतील मायाजाळ। मायाजाळ तोडताणी जाय सारू। हा। आज दी बेटा। अरे वा। एक भाई डॉक्टर। हा वा। एकुलती एक बेटी। वा, वा, वा। अभी काई नान परिवार छे काई? भाग्यवान छे। भजन पूजन कुणाच्या घरी? भाग्यवानाच्या घरी। हा वा। हा। मनक्या जतोणी जीवते छे वत्ताणी मनक्यारो मोल हेनी। हेनी। आणि एक बार मनक्या डगरगो। ओर मोल होच मोल। ओ मनक्यार कीर्ती रूपी लारे रे जाछ, लारे जा। आता काई खरो जीवनारो। आता काई खरो जीवनारो। काई खरो जीवनारो। हॅलो। अरे। आता काई खरो जीवनारो। बोला रे। Hello, hello. मारो भरोसो छेनी तारो मारो। मारो भरोसो छेनी तारो मारो। भरोसो छेनी तारो मारो। अरे। भरोसो छेनी तारो मारो। मारो भांजो तम देख मेले छो। हा। तमेन मालम छ। सारी रात लढे नायक। हा वा। अन लारे रात गीच कोनी। पाच पडी कोनी। पाच पडीच कोनी। हा वा। सारी रात लढन। वा। ए बापूर नाही। हाव। आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे जा। जातू जातू भजन केगो। काई केगो? जात हो काई खरो जीवनारा। आहे। जात हो काई खरो जीवनारा। काई खरो जीवनारा। बोल भाई। ए जात हो काई खरो जीवनारा। जात हो काई खरो जीवनारा। जात हो काई खरो जीवनारा। ए जात हो काई खरो जीवनारा। हा, हा। जात हो काई खरो जीवनारा। बोला, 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 बोला। काई खरो छेनी बाबा। सात हो पिळो पाना गळी झाडे रो। सात हो पिळो पाना गळी झाडे रो। पिळो पाना गळी झाडे रो। ए मारो पिळो पाना गळी झाडे रो। हो। बोला, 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 बोला। शेवटेर कडी केगो जातू जातू। मामा रे काई खरो तारो मारो। मामा रे काई खरो तारो मारो। काई खरो तारो मारो। ए मामा रे काई खरो तारो मारो। ए मारो रे काई खरो जीवनारो। ए मारो रे काई खरो जीवनारो। ओ हो हो। ओर सारू। हा। ये जीवेरो भरोसो छेनी। हा। करताणीन हरिभजन सामळान रघुनाथ रामधन राठोड, रेवळो गोदावरी तांडा, मारो भाणजो अन वरो युवाई रहू। हा। देखता देखत छोड देन चलेगो नायक। पछ ओर सारू। अब बापूर मुरत देखो तम, देखू वाटरी कोनी। मनक्यान वाटत छ। हवा। पण येरो आपलो कुणसे दाड काई हे जा जको कळेवाळो जा। करताणी भाणजे समिती आणि ये भाणजेर भजन सामळानी युवाई समिती 21 रुपया पारितोषिक आवछ। ओ दिन एखादे श्री सेवालाल महाराज आणि एखादे रिसोज बळगु सद्गुरुनाथ महाराज की। कुबेरे। अरे। आता तारो मारो काई छे। हे काळाचे धन कुबेरा छे। तेथे मनुष्याचे काही जा। ओर सारू? हा। थोडा थोडा वेळ ला अन वेळे अनुसारेती आपण आचे टपार माई भजन हेवाळो छ करतानी मार कार्यक्रम मात थांबदूचू। बोल सेवालाल महाराज की।